भैया लोग नमस्ते प्रणाम, कैसन बानी जा। हम रवि जी रउरा सबे के हमारे चैनल विश्वा शक्ति फिल्म्स में स्वागत बाटे। अगर रउरा सबे चैनल में नया बानी जाता नीचे दिहल गई लाल बटन के दबा के सब्सक्राइब कर ली जा और बेल आइकन के दबावल ना भूलम जा ताकि आवे वाला वीडियो आप तक पहुंच पाई। रउरा सबे के बीच आज बहुत ही बवाल और जबरदस्त सावन के गीत रिलीज भइल बा। ये गाना इतना बवाल बा और इतना प्यारा सुंदर बा कि रउआ सबे सुनम जाता राउर सबे के मुरझाइल चेहरा हरियर हो जाई। रउआ सबे सोचत होकम जा कि गाना के गईले बा। हम बता दी रउआ सबे के भोजपुरी के सुपरस्टार और आप सबके चहेता गायक और अभिनेता प्रमोद प्रेमी जी ने गाए हैं और उनके साथ भोजपुरी के सुपरस्टार गायिका शिल्पी राजिनी है। ये दोनों का जोड़ी चलता है तो पूरे यूपी और बिहार में धमाल मचाए रहता है। ये गाना इतना साफ सुथरा बा कि रउआ सबे अपन परिवार के बीच में भी सुन सकीला जा। और रउआ सबे के बता दी ये गीत के लिखले बानी अपने प्यारे हाथों से कृष्णा बेदर्दी जी ने और संगीत से सजाए हैं आर्या शर्मा जी ने। और एल्बम के नाम है साड़ी ग्रीन चाहिए। और इस गीत को SRK म्यूजिक पर रिलीज किया गया है। अगर रउआ सब ये गाना के सुनल चाहता नहीं जाता तो जाई जा SRK म्यूजिक सर्च करी जा आ गाना के भरपूर आनंद ली जा और बताई जा ये गाना कैसा लागल। हर हर महादेव।